किरण को तेरे पास लाएगा तो जरूर, मगर तुझे कुछ फायदा नहीं होगा, क्योंकि लड़की का मामा और विजय का चाचा दोनों मेरे साथ हैं, तो उनकी दौलत के मालिक है। अच्छा तो यही होगा, हम दोनों हाथ मिला लें और हाथ में आने वाली दौलत आपस में बांट लें। ठीक है धनराज, मैं तैयार हूं। अरे तू ये क्या? इसकी जबान बंद करना बहुत जरूरी था धनराज, ताकि किसी को पता ना चले कि हम दोनों एक हो गए। Ha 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 ha